आधी आधी राती जब हारन मारे गाड़ी। धीरे धीरे खुलथे परोसिन कर कवाड़ी। सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। त संगवारी हो, लोकेशन चेंज लगत होही थोड़ा, थोड़ा नहीं, बहुत चेंज लगत होही। घर आए हन ना भाई, घर में वीडियो बनात हन। चुनाव के माहौल चलत हे ना भाई, सरपंच मन ला दिखाए बर लागथे कि वोट डाले आए हैं कके, तभे तो। आज बताहां तुमन ला चुनाव के रियलिटी, ओकर बाद देखबो ट्रेंडिंग गाना, अउ ओमा रील्स बनाथे ते टूरी मन ला, ओकर बाद देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। जे दिन मैं सरपंच बन गयो ना, माँ कसम, वो दिन तुमला राशन नहीं, रसियन दिलाहूँ। हाँ, ओतका दिन ले कोन इंतजार करत रही पगली? का पता जीते के बाद अपन वादा ला पूरा करबे कि नहीं करबे। तेकर अच्छा ना, तैच घर घर में जाके देत जा, तुरंत लगत जाही थप्पा तोर चुनाव चिन्ह म। माइंड सेटअप तो देखा एमन के, रसियन मतलब। अब बात तो करत हे रसियन वाली, हमर छत्तीसगढ़ के नारी। आने वाला टाइम में ना तोर बेटा बा भर भर के राखबे घर में रसियन ला, ओ हई ला खात जाही राशन के बदला। असने वादा करा तुहू मन सरपंच हो, ए टुरियो ला पता है देखा कि आजकल के युवा मन ला का चाहिए, रसियन, रसियन। ये जो तुमन के ढकोसला वाला वादा है ना कि सड़क बनवाहा, सामुदायिक भवन बनवाहा, आंगनबाड़ी बनवाहा, नाली बनवाहा, ये सब चोचला नहीं चाहिए तुमन के। रसियन देवावा, रसियन। चुनाव के प्रचार बहुत जोर शोर से चलत हे अभी, पंच, सरपंच, बीडीसी ये सब मन के, अउ कहूँ कहूँ जगह के, बहुत जगह के रिजल्ट आ भी गे हे। का लगथे तुमन ला, आजकल के नागरिक मन एक अच्छा पंच सरपंच चुनथे कि जे हमन के गांव के विकास करे, या फिर ये पंच सरपंच मन हमन ला चुनथे वोट के लिए? तुमन के गांव के हालचाल मैं तो नहीं जानव भाई, काबर कि कहूँ कहूँ गांव में एकता रथे कि जे हमन, एला हमन वोट देबो, ते हमर गांव के विकास करही, त एला जितवाया जाए करके। लेकिन 90% गांव ऐसे हे जिहां सिर्फ एकरे खेल हे। अभी कुछ दिन पहली होत रहिस हे शहर मन में पार्षद मन के चुनाव, त रैली वैली निकाले रहिस ओमन। अब निकालथे भाई, रैली वैली निकालना च पड़थे कदे। त एक ठा पार्षद के रैली में बहुत भीड़ रहिस हे, बहुत भाई। त वो भीड़ में महू शामिल रहे। त मोर संगी मन ला पूछथों, "हबे, बहुत भीड़ हे बे, बहुत एकर समर्थक हे, मतलब कहत हों, जनता मन साथ देथे कहत हों, इच जीतही कहत हों मैं हा।" ओला पूछत हों मोर संगी ला असने असने करके। त मोर संगी कथे, "चल बे," कहत हे, "अभी शाम के सब ला 200-200 रुपया दिही, ओही चक्कर में तो आए सबे नागरिक मन," कहत हे। मैं कहत हों, "गए रे।" अब चल, वो तो होगे कदे। अब उसने, अब विपक्षी दल के पार्षद ह शाम के असने मीटिंग करथे चौराहा मन म, अक्सर तुमन देखे होइहा, अगर शहर म रहत होइहा त। तहाँ ओमा बहुत भीड़ रहिस, उहू म बहुत भीड़ रहिस हे, लेडीज मन के ज़्यादा भीड़ रहिस हे, कुर्सी लगा लगा के बैठे रहिस हे। अब नेता भाषण देत हे, देत हे, देत हे, अब नेता के भाषण वो खत्म होगे। अब ओकर बाद लेडीज मन उठते नहीं है। त फिर मोर संगी ला पूछत हों, "हाँ बे, भाषण खत्म होगे, लेडीज मन उठ के जात काबर नहीं अपन अपन घर?" त मोर संगी ह कथे, "समोसा बटाही ना भैया, अभी कुछ देर पहले, ओकरे बर तो रुके हे सब लेडीज मन," कथे। मैं खुद गौर से देखे हंव भाई, एती नेता के भाषण चलत हे अउ लेडीज मन ओंघात हे ऐसे करके। त मोर संगी ह बताइस, तब मैं समझ में आइस कि हाँ, समोसा बर रुके हे मन कके। एमा पुरुष मन के ए ह इंक्लूड नहीं है ना, उहू मन के लाइन लगे रहे पार्षद के घर के बाहर शाम के। अब ये तो होगे शहर के बात। अब उसने गांव के हालत का है, पहली तुमन के बीच एक ठो वीडियो पेश करत हों, ओला देख लेवा। ए दू लाइन जो सरपंच चुनाव में उठत हे ओकर मन। जेकर नोट तेकर वोट। जे करही खर्चा ओकरे मन के चर्चा। हाँ, होही ना, बिल्कुल खर्चा होही। अब अपन वोट के बदला नोट तो ले डार रहिहा, त हम बाद में रोना गाना मत करिहा कि मोर राशन कार्ड नहीं बनत हे, हमर इंदिरा आवास में नाम नहीं आत हे, हमर गांव के नाली साफ नहीं होत हे, सड़क नहीं बनत हे। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। नाम हे एकर कैंडी मुसू। ए हरे हमर छत्तीसगढ़ के कंटेंट क्रिएटर। बहुत अच्छा चीज ला प्रमोट करत हस नोनी। उल्टा एमन ला वो चीज ला बताना चाहिए इंसान मन ला, हमन जनता मन ला, कि अगर तुमन नोट के बलदा वोट ला दहा, त बाद म पंच सरपंच मन वो चीज ला भाई वसूलबेच करही, बाद म पैसा ला अपन जो लगाए हे तेला। ये बात से वाकिफ जे मन चुनाव म खड़ा होए हे पंच सरपंच बीडीसी, तेहू मन अच्छा तरीका से वाकिफ हे कि हमन अगर खर्चा नहीं करबो त चुनाव ला नहीं जीतन। अउ आम जनता मन भी अच्छा तरीका से वाकिफ हे कि जे मन पैसा नहीं दिही, ओमन ला हमन वोट नहीं देन, त गांव के विकास कहाँ कद्दू ले होय। बाकी तुमन अपन गांव के हालचाल कमेंट सेक्शन में बता सकत हा कि तुमन नोट के बलदा वोट दे हा कि अपन गांव के तरक्की के बारे में कुछ सोचे हा, कमेंट सेक्शन में बता सकत हा। त संगवारी हो, आगे हमें अपन सेटअप में, त चला आगे बढ़थन और देखथन ट्रेंडिंग सॉन्ग में रील बनैया टूरी मन ला। आधा आधा राती जब हारन मारे गाड़ी, धीरे धीरे दिखत हे मोरो ह। लगत हे महू ल बनाए बर लागही, त तो आधा आधा रात के बाजही हारन ह। गाना ला 5 साल हो गए यूट्यूब में आए, लेकिन अभी ट्रेंडिंग में आथे। काबर ट्रेंडिंग में आथे? काबर कि ओ समय रील बनैया टूरी मन नहीं रहिस ना भाई, अभी एक से एक रील बनैया टूरी आ गए, एक से एक। नाम हे एकर भारती, एकर कोई से भी वीडियो ला उठा के देख लो आ। सिमीज वाला ब्रा ला पहिन के असनेच एंट्री मारही, असनेच। अब सिमीज वाला ब्रा हे कि काय भाई, मतलब लड़की मन के समझ में नहीं आए। अब बाकी तुमन देख लो काय तेला। आधा आधा राती जब हारन मारे गाड़ी, धीरे धीरे कवाड़ी। इस कविता में कवि का तात्पर्य क्या है, वो ये लोग भी समझ रहे हैं और हम लोग भी समझ रहे हैं कौन से हारन का यहाँ पे बात हो रहा है करके। अभी ई जगह रोमा दीदी ह रथिस ए दारी, वीडियो बनात रथिस अभी असने वाला, त का कथिस ओहा, आधी आधी राती जब हारन मारे गाड़ी, धीरे धीरे खुलथे। एमन के कोई सा भी वीडियो ल उठा के देख लो, अगर एमन अच्छा गाना में रील बनाए होही ता, अउ अच्छा गाना ह रथे, तो ओकरो एमन धनिया बो देथे। व्यूज कहाँ ले आही अगर अच्छा गाना में एमन रील बनाही ता? अउ मोर धंधा पानी के का? मोरो पेट पाट चलत रथे ना भाई, महू ल सोच समझ के एमन वीडियो बनाथे कि एकर धंधा पानी चलत रहे करके। एक होथे छपरी अउ दूसरा होथे महा छपरी। महा छपरी ल बस छूने वाला हे एमन, आने वाला टाइम में छू डारही। आधा आधा राती जब हारन मारे गाड़ी, धीरे धीरे पड़ोसिन कर कवाड़ी। गाना में गाड़ी के हॉर्न के बात होथे, लेकिन तुमन के ध्यान ह कति के हॉर्न ती हावय, सब समझत हंव मैं ह। अउ ओही हिसाब से एमन कपड़ा भी पहिने हे, गाड़ी के हारन के हिसाब से। नाम हे एकर तान्या, रोलबाज तान्या क्वीन। का गजब के रोल हे वो तो। खैर छोड़, अउ बता, घर में सब बढ़िया? आधा आधा राती जब हारन मारे गाड़ी। हाँ, बिल्कुल सही पकड़े हस, हारन ह असने बाजथे ना। हाँ हाँ, कोई बात नहीं, बजवा बजवा अपन हारन ल बजवा। सब एमन ला समझ में आथे आजकल के टूरी मन ला कि कौन सा हारन के बात होथे। लेकिन कोई बात नहीं, बनावा बनावा रील, तभे तो मोरो धंधा पानी चलत रही। त चला अब बढ़थन आगे अउ देखथन ओको दू तीन ठा बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। एक तो मोर पीरा ला नइ सहावय जी। धीरे धीरे डार दीना चूड़ी लगा। धीरे धीरे डार दीना चूड़ी लगा। टांग को फैलाकर यह बताया जा रहा है कि हाथ में चूड़ी को डालने के बाद इधर भी डालना है। पता नहीं हमर छत्तीसगढ़ के आखिर नारी मन ला हो का गे हे, व्यूज के लिए कुछ भी करत हे। एकर एक झिन डौका हे, एक झिन, एक एक झिन तो डौका रथे ना। बुद्धि पर चल, अपन डौका करा लुका लुका के वीडियो बनात रथिस, तब समझ में आथिस। ओकर साथ भी असने वीडियो बनाथे भाई ये हा। चिंता फिकर के बात नहीं है, टूरी मजा उड़ावे। नहीं नहीं, मजा उड़ात हे, अच्छा के बात हे का, दोनों के डौकी डौका, बिल्कुल कोई दिक्कत नहीं है। तोर संग मजा उड़ात हे, अपन को कोई दिक्कत नहीं, लेकिन ये तो पूरा इंस्टाग्राम वासी मन ला मजा उड़वात हे। अब भाई के भाई, ज्यादा कुछ कह दहा तो उल्टा मुई ला कह दिही। जब मोर डौका ला कुछ आपत्ति नहीं है पिछवाड़ा हिलाए मा, त तै कौन होत हस आपत्ति जताने वाला कही? हिला रे भाई पिछवाड़ा ला, हमन तो ताकत हन। पातर पातर कनिहा ला जब वो हला। कनिहा कहाँ है रे पगली? कनिहा आगू कति चल दे का कि गोड़ कति चल दे कनिहा ह? नहीं नहीं, मतलब कनिहा नहीं है त तै हमन ला पिछवाड़ा ला हिला के बताबे, हैं? मेन मकसद एकर पिछवाड़ा ला दिखाना है। अगर कनिहा बनाही त पिछवाड़ा ह गायब नहीं हो जाही? भरोसा ला कर लेना हो, रानी हिम्मत ला धर ले। निकाल दिही एहा, धीरे निकाल दिही। माँ कसम एकर आगू ले निकाल दहा ना, त कोई टुरा से कम नहीं लगय एहा। एक अदा होथे भाई लड़की मन के, दिखे म कतना मासूम क्यूट से चेहरा, सांवली मन भी कतना बढ़िया दिखथे, मस्त एक ठक अदा रथे ओमन के। लेकिन एला देख लो, मोर भरोसा ला कर लेन रे। साला असना छपरीगिरी तो हमन टुरा होके नहीं करन रे। बना ह तो थोड़ा अच्छा हरकत कर करके वीडियो बनावा रे, अच्छा अच्छा गाना है, नहीं तो फिर मैं तो हते क्षमा है। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइस तो लाइक करो, नहीं पसंद होइस तबो लाइक करो। काबर के डिसलाइक के बटन नहीं, कल तक छुट्टी में चल रहा हूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।